गिरी जा। हाँ, धर दे वहाँ पाटिया पर। कई हाल चाल? बढ़िया है, अपना कई हाल चाल? बस बढ़िया है, सब बढ़िया। वाह है। कई आजकल कई गांव वाम नी जाई रहा यार? अरे कई नी जाऊँ यार हूँ तो। अरे पहला तो बहुत जाता था यार, घर पग नी टिकता था। कई बताऊँ यार, वा मके गैस की बीमारी हुई गी नी थोड़ा। गैस मतलब? अरे यार, वा पादना की। अब कहाँ भी जाऊँ, वहाँ पादूं तो शर्म नी आवे मके। अब सासरा भी जाऊँ, अब साला का भी छोर छोरी हुई गया, वहाँ भी जाऊँ पादूं तो फिर वी दांत काढ़ा, वहाँ शर्म आवे मके। इका लिए हूँ जाऊँ नी का। चलो हाँ, ठीक है ने। बाबूजी। हाँ? हूँ तमारा सासरे गयो थो। अच्छा। तो उनने तमारे बुलायो आज सांझ का वहाँ की जगह, क्या कई अर्जेंट। कणा कई काम है? कई अर्जेंट काम है उनका, उनने क्यो कि उनका की दो जो कई। अच्छा। अब जाओ तो चलियो जो, म्हारे क्यो उनने बतायो ही नी कई काम है कई। वाह यार, अब उनका मालूम है नी कि उनका गैस की बीमारी है, न पाछो वहाँ बुलाई लियो। अब जाणू भी पड़ेगो, रिश्तेदारी को मामलो। कई करूँ यार, चलो ठीक है, अब जाणू पड़ेगो। नानी, कितना बजी गया? 10। ला, म्हारी थैली लाई दे तो। लो। जाणू पड़ेगो यार, 10 बजी गया, नी तो मोटर निकली जाए। ओ थारी नाना वास्ते कई खाना का भी नी रख्यो? आगे दुकान है वहाँ ने, हाँ, चलो वहाँ से कई लेनू पड़ेगो, बिस्कुट को पूड़ो है। अरे वाह हो जाजी, एक बुलावा पर जाइए यार तम तो। हमारा मालूम है नी, आसो म्हारा बिगर कई काम अड़ी गयो थो तो बुलाया। अरे एक अर्जेंट काम आयो, इकाले तमारा बुलाना पड़्या यार। हमारा मालूम है नी कि म्हारा कई शिकायत है। अरे हाँ, हाँ, मगर सब मालूम, पर अपने घर जैसो काम है, कई दिक्कत नी होएगी तमारा। तम चलो अंदर चलो, हूँ एक 2 मिनट आई रही हूँ, जरा काम है। ए नाना, इधर फूफा जी आया रे। वाह, वाह, वाह। मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे, कई हो जाजी का? अरे, यो बिस्कुट को पूड़ो दियो, रोने लागी गयो। चलो, हूँ पूछूँ, हूँ पूछूँ एक से। ए, नाना, उठ, उठ, रो मत। कई चावा थारा, वो बताई तो मारा, कई चावा? अरे, रुकी जा, क्यों रोई रह्यो फूफा जी? क्या वो दे दे। हनी, कई चावा बेटा? कई चावा, क्यों रोई रह्यो? फूफा जी ने बिस्कुट तो दीजिए, पर इनका कई को बाजो नी दियो। कहाँ को बाजो? वो जो अभी ने बजायो थो। नी सुन, नी सुन, ये थोड़ा ना के। अरे सुनो तो सही। अरे नी सुनू। अरे म्हारी बात सुन लो यार। हाँ, सही सुन लो।